ॐ नमो भगवते वासुदेवाय। प्रथमस्कन्ध नवमोऽध्यायः। सकल धर्म राजागे निरोपि विस्मनुरागे कृष्णचरणे स्तुतिवाद नवमोऽध्याय संवाद। सुतोवाच एमन्ते प्राणिबद्ध भय निवेदि धर्मरतनय सकल धर्म ज्ञान अर्थे विजय कले निज रथे मिलिले कुरुक्षेत्रे जाई भीष्म अछन्ति जहि सोई राजा संगते चारि भ्राते सज होइले जे झारथे उत्तम अश्वनाना वर्ण स्वभावे रत्न विभूषण ताहांक संगे विप्रजने गमन कले तो समने गोविंद नंदी घोषरथे बसिले अर्जुन संगते पांडव मध्ये युधिष्ठिर कियवादवा पटांतर गुह्यक गण मध्य गते कुबेर प्रकाश जेमन्ते विमन्ते कुरुक्षेत्र गले पांडवे गोविंदं गतुले सरशयने गंगासुत देखिले राजा धर्मसुत अवनी पृष्ठे मोहगत कियवा अमर भूमिगत पांडवे गोविंदर तुले भीष्मचरणी प्रणमिले ब्रह्मर्षि देव ऋषि गणे अपरे राज ऋषि माने मिलिले जाई कुरुक्षेत्रे भीष्मं को देखिबार अर्थे पर्वत नामे महाऋषि धौम्य नारद तुले मिशि बादरायण बृहद्रस्व भरद्वाजंग संगे शिष्य रेणुकासुत परशुराम वसिष्ठ इंद्र प्रमदन त्रित्रसित गृच्छमद गौतम कक्षिबान सिद्ध अत्रि कौशिक सुदर्शन कश्यप अंगीशर नाम निर्मल चेता ब्रह्मचारी मिलिले सुख आदि करी एमन्ते सर्व मुनिजने मिलिले विस्म सन्निधाने मुनिंकी देखि वसुत्तम शयन कले जे प्रणाम धर्मज्ञ गंगार कुमार देश कालज्ञ महाधीर तेणु पूजिले एके एके मुनिंकी दृढ़ मानसिके माया रे जे धरे शरीर अनादि प्रभु निराकार कृष्णं कुरुधरे बसाई पूजिले दृढ़ चित्त होई प्रेमे विनय भाव होई निकटे थिबा पंच भाई पंडुपुत्रं को दया चित्ते भावे बोलन्ति अश्रु नेत्रे भीष्मोवाच बड़ कष्ट मोर चित्ते पंच भाई कुंती सुते बने बंचिले कष्ट कर्मे जीवन पोषी विप्रधर्मे जेणु गोविंद आश्रे थिले अनेक संकट उतरिले स्वामी मरणे कुंती साधु स्वभावे बाळकुळ वधू पुत्रंक तुले बहु क्लेशे दुखे बंचिला वनवासे काळर बसये जगत प्राणी काळर आयत से काळ बसे सर्वे चळी पवने जन्मे गणावळी जिकोळे राजा धर्मसुत रक्षक भीम गदा हस्त अर्जुन जहि धनु धरे जहि गोविंद रक्षा करे शिकोळे पडई विपत्ति हेमंत विधातार गति ए कृष्ण मने की बाथाई ताहा तो केही न जानई के जानी पारे तार गति जहि पंडिते ब्रह्महंति संसार कर्मर आयत्त एहा तू जान कुंती सुत एनु तू किछि हीन भाळ नाथ प्रजा एवे पाळ देख ए आदि नारायण
જગત પરમ કારણ માયા રે લોક મન હરી જાદવ વંશે અવતરી વિહાર અનુભાવ ગતિ કિછી જાણઈ પશુપતિ નારદ જાણે ભાવ ઘેની કિવા કપિલ મહામુનિ તો કૃષ્ણ મહિમા ન જાણી માતુળ સુત પ્રાયમણી પ્રિય સુહૃદ મિત્ર પરી સચિવ બુદ્ધિ કિયાચરી એહા કો દૈત્ય રેમની જોગી પેશીલું પંચગ્રામ માગી સુહૃદપણે સ્નેહ કરી રથે સારથી પણે બરી જહું એ પ્રભુ ભાવગ્રાહી સ્વભાવે પરાપર નાહી હીનુતા ઉચ્ચ નીચ કર્મ યોગ્ય અયોગ્ય સબુ સમ તથાપિ ભક્તં કહિતે દેખ ઈશ્વર દયા કેતે મુજીબ છાડી વાર કાળે મીનીલા સરસજ્જા તળે જાર ચરણે ભક્તિ વળે નિશ્ચળ મને અંત કાળે તુંડે જે નામ ઉચ્ચારંતી પરમ પદે સેમિસંતી કર્મ વાસના જાય દૂર હેમંત મહિમા જહાર શિવેદ દેવ ભગવાન ભાવે જાણી લે મોર મન પ્રફુલ્લ કમળ લોચન સુંદર હસિત વદન ચક્ર સહિતે ચારી બાહુ સે મોર ધન્ય પથે રહુ અગ્રે પ્રકાશ હેવું મોર મુનિ છાડી નીકળે વર સુત વાચ ભીષ્મ વચન કરને સુણી ધર્મનંદન મને ગુણી ભીષ્મ કોસર તળપે ચાહી કર જુગળ શિરે દેઈ વિવિધ ધર્મ પચારી લે અશેષ મુનિ ગણ તુને સ્વભાવ ધર્મ જે જગતે ચતુર વર્ણાશ્રમ મતે રાગ વૈરાગ્ય આદિ કરી જે માર્ગે સંસારો નિસ્તરી જે દાન ધર્મ રાજ ધર્મ મોક્ષ સાધને જે તે કર્મ જથા વિભાગે જે તે કરી ગૃહી વનસ્ત બ્રહ્મચારી સ્ત્રી જન્મ જેવા ધર્મ જે વિષ્ણુ ભક્તંક ધર્મ ધર્માર્થ કામ મોક્ષ આદિ જે તે પ્રકારે જાહા સાધી છકળ કहिले હરસે નાના આખ્યાન ઇતિહાસે હેમંતે કહું ધર્મ વિષ્ણુ રચિતે કાળ બ્રહ્મ સિદ્ધ પુરુષ જોગ બળે જાહા ચિંતંતી અંતરાળે શ્રીકાળ અતિ પુણ્યધામ ઉત્તરાયણ જાર નામ શ્રીકાળ આગમન દેખી સંકોચ કલે બેની આખી સહસ્ર સહસ્ર વચન સુણાઈ હોઈલે મૌન તક્ષણે વિષ્ણુ ભાવ ઘેની ગંગા નંદન હેલે તુની સબો સંહરી દૃષ્ટિ મન કૃષ્ણ ચરણે સાવધાન સે હરિ અછી અગ્રે બસી ચતુર ભુજ પરકાશી પીત બસન કટી ભાગે બીજુળી જેને નીળ મેઘે હેમંત કૃષ્ણ રૂપ હેજી ભાવ ગદગદે ચક્ષુ બુધી ધારણા જોગે ધ્યાન કરી સંશય દૂરે પરિહરી યુદ્ધર શ્રમ જે તે થીલા તક્ષણી શરીર છાડીલા ઇન્દ્રિય અર્થે જે તે કર્મ ચિત્તુ છાડીલા માયા ભ્રમ અંતરે બેની કર જોડી બોલે ગોવિંદ પાદે પડી ભીષ્મ વાચ હેમંત ભાવે મન મોર તૃષ્ણા વર્જિત નિર્વિકાર કૃષ્ણ રે હેવું સમર્પણ જે હરિ ભકત તારણ જાર મહિમા જોગી જને ચિંતી ન પાંદી જોગ ધ્યાને સુખે થાય અવિરતે પ્રકૃતિ વસે વિશ્વર્થે પ્રકૃતિ તહું હે જગત પ્રવાહ રૂપે આત જાત
तमाळ पत्र प्राये वर्ण जे रूपे मोहे त्रिभुवन पीत बसन कटी सोहे प्रकाशे रवि रश्मि प्राये अलकावृत कपोळ विराजे वदन कमळ अर्जुन सखा पाद तळे मोचित रहु सुनिश्चळे संग्रामे अश्वधूलिकाये शिर वदन धूलिमये विराजे स्वेद कणा अंगे विविध अलंकार संगे मोहर तीक्ष्ण बाणपंथी जार कवचे झुलकंती ते रूपे रहु मोर मन जे भव जळु परित्राण जे हरि अर्जुन वचने रथ निवेशी मध्यस्थाने अनाई कटाक्ष लोचने आयुष हरे परसन्ने से पार्थ सखार चरण निरेते थाउ मोर मन युद्धर अर्थे कोप भरी सकल वीरे शस्त्र धरी समरे देखी बंधुजन दया रे न दुझे अर्जुन अनेक आत्मविद्या देला ताहार कुमति हरिला तार चरणे मोर मति निश्चळे हेउ आत्मरति मोहर तुले सत्य कला शस्त्र न धरी विवोइला मोहर तीक्ष्ण बाणे कोपी मोह वचने सत्य स्थापी तक्षणे चक्र घेनी हस्ते रथु धाइला भूमि गते स्वधर्म समरे उपेक्षी सिंह देशने गज देखी धामन्ते अवनी कंपिला उतरी कंधो उड़ी गला चक्र ऊंचाई महाकोपे मिलिला मोहर समीपे मुआत ताई कणे संधी अनेक बाण रोषे विंधी विशीर्ण कली स्नेहा अंगे देखी धाइला अति बेगे रुधिर भूषण शरीर अर्जुन वाक्य करी दूर हरिबा पाई मोर प्राण मुहे बे पशिली शरण विजय रथे जे सारथी रथ आरोही शुभ चिंती भयंकर स्मी जेहू धरे से रूपे मन रहु स्थिरे संग्राम करी जेते मले ता मुख देखी तरी गले इबे मोहर अंत काले मो चित्तर मुता पयरे गोपनगरे वृंदावने रास उत्सवे गोपी जने ललित गति सुविलास मनज्ञ दृष्टि मंदहास ताहार कृत्य अनुसरी उन्मादिता भाव आचरी जाहार संगे भाव करी भव सागर गले तरी श्री कृष्ण चरण कमले मम न रहु सुनिश्चले धर्मनंदन यज्ञ काले ऋषि ब्राह्मण राजा मेले जाहार पादे अर्घ्य देई सुखे सुंदर मुख चाही सकळे गले मोक्ष मार्गे से वेदी से मोर आगे जाहार जन्म जना नाही जात हूँ जात सर्वदेही निर्मल आत्मा रूप होई प्राणी करु दे देव सई जे रूपे दृष्टि भेदे रवि अनेक बोली अनुभवी से हरि पाद जुगे भजी पशिली भव मोह तेजी सुतवाच गोविंदे की करीन संगति मन वचने दृष्टिवृत्ति आत्मा रे आत्मा स्थिर करी पवने पवन संहरी देखन्ति सुर नर मुनि गंगा नंदन हेले तुनि शरीर तेजी भाव मोहे पशिले गोविंदर देहे भीष्म मरण जानी भले देह बाटिले कृष्ण तुले मौने बसिले समस्ते पक्षी जन्हे दीनान्ते तक्षणे दुन्दुभि सवद वेद मानवे कले वाद्य
साधु शब्द शून्य स्फुरे पुष्प बरसे निरंतरे तक्षणे युधिष्ठिर जाई अनळे विस्म पिंड दही मुहूर्ते बसी दुःख मने उठी सकळ महाजने जे जाहा मते स्तुति कले नमिले कृष्ण पाद तळे उठी सकळे तोष चित्रे गृहे चलिले जे झामते पांडवे कृष्णर संगते हस्तिना मिलिले तुरिते तक्षणे अंतपुरे जाई अंध गांधारिंगी बुझाई गोविंद द्रुत राष्ट्र बोले युधिष्ठिरंकु राजा कले से राज धर्मे राज्य कला जा पितृ पितामहे किला ये म्हणते करी राजपण संगते घेनी नारायण से नारायण पादगत शरण दास जगन्नाथ इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंसायां संहितायां प्रथमस्कन्धे युधिष्ठिर राज्यलाभ नाम नवमोऽध्यायः।